जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल में। तो संगवारी, कैसे हो आप सब? उम्मीद करथों कि आप सब बढ़िया ही हो, स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी, मैं भी ठीक हूँ। जैसे कि आज सावन के लास्ट सोमवार है ना, तो मैं मंदिर जाए बर भी तैयार होत रहे हूँ, ये देख सकते हो आप मन हा। तो सोचे कि चलो व्लॉगिंग ले यहीं से स्टार्ट करथन, ऐसे करके मैं तैयार हो चुकी हूँ संगवारी हो। और अभी चलबो हमन हा मंदिर। तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में कंटिन्यू। और चैनल में नए हो तो चैनल सब्सक्राइब कर दो संगवारी हो। आप मन हा रास्ता में हा, और अतना धूप है रे, तो मैं मुँह बार बार पोंछ पोंछ के अपन बिंदी ल गिर संगवारी हो, अपन बिंदी ल गिरा डरेंव। एकदम ज्यादा बकवास लगत मोर फेस हा, काबर मैं बिना बिंदी के रहा नहीं। और दुकान से भी बहुत दूर आ गे हूँ, अगर आता तो लूहूँ से सोचते था। तो संगवारी हो, देखो मैं आ गे हूँ। और ये देखो, रास्ता में बहुत सारा दुकान लगे हुए छोटे छोटे, ये देख सकते हो आप मन हा। बहुत सारा दुकान लगे और एकर शिवलिंग भी है महादेव जी के, और एकर अउ है दुकान छोटे छोटे से। तो अभी सावन के कारण भीड़ भाड़ रथे ना मंदिर ह, ओकरे कारण यहाँ दुकान लगाथे संगवारी हो। तो संगवारी हो, मैं अभी पहुँच चुके हूँ हमर गांव के मंदिर के घड़ी चौक करा। ये देख सकते हो आप मन हा, घड़ी चौक कर पहुँच चुके हूँ संगवारी हो। तो चलो संगे संग बने रहो संगवारी हो आप मन हा व्लॉग मा। तो संगवारी हो, मैं पहुँच गई हूँ मंदिर, ये देख सकते हो आप मन हा। तो चलो चलथन अंदर मंदिर के तरफ। तो बने रहो व्लॉग में संगवारी हो, मैं मिलथों आप मन से दर्शन करे के बाद। तो संगवारी हो, मैं मंदिर से दर्शन करके मंदिर के बाहर निकल गए, मतलब ए साइड आ गए हूँ मंदिर के पीछे। तो अकेला घूमत हो, देखो आप मन हा। तो संगवारी हो, मैं घूमत हूँ ए साइड, बस अच्छा लगत है मोला, तो यही साइड घूमत हूँ। अउ देखो एकदम अच्छा लगत है, तिलक लगा हो ना, तो बहुत अच्छा लगत संगवारी हो। ऐसे रहते ना कि चेहरा में मेकअप करो या ना करो, लेकिन तिलक लगा से जो चेहरा में सुंदरता आथे ना संगवारी हो, अतना सुंदर दिखे ना हर कोई, मतलब तिलक लगा के बाद चेहरा में एकदम सुंदरता आथे। आरती चालू होने वाला है, तो अभी हम, मतलब मैं जात हूँ अभी आरती में शामिल होए बर। तब पूजा पाठ होगे संगवारी हो, आरती कर डरे हमन ह, अउ अभी जाथन हमन ह प्रसाद ले बर, काबर कि एकर होवत हे प्रसाद वितरण। ये देख सकते हो आप मन ह, भीड़ हे एकरा। तो चलो चलथन अउ लेथन प्रसाद। देखो संगवारी, हमन प्रसाद लेके आ गेन। अउ ये देखो, अउ ये साइड घूमत हन, ए मन मोर सहेली, चलो हाय करो रे, हाय। चलो, अउ ये साइड देखो, प्रसाद बनत हे, ये साइड प्रसाद बनत हे। ये देखो, ए ते मन खाते छे अभी तक ले। वीडियो में ओती डीजे बाजा तब एती पर डीजे के रिएक्शन चढ़त हे ना रे। तो संगवारी हो, हमन आ गेन अभी ये टैटू वाले भैया का। ये देखो आप मन हा, हमर गांव के मंदिर में आथे मन हा सोमवार, अभी सावन सोमवार चलत ना, तो दुकान उकान लगथे ना, तो ये मन भी आथे। और मैं बहुत टाइम के सोचत रहे हूँ कि टैटू बनवाहूँ पापा, इसे करके लिखवाहूँ, इसे करके, तो बहुत टाइम के सोचत रहे हूँ। तो आज देखो कि आज लास्ट सोमवार है, फिर पता नहीं आही कि नहीं आय, तो आज ही बनवा लेथों, इसे करके ना बनवात रहे हूँ। और ये पूछत रहिस मोला, डिजाइन दिखात रहिस कि कौन सा डिजाइन बनाना है, देख ले ऐसे करके। तो मोला कुछ समझ में नहीं आते डिजाइन विजाइन, तो मैं बोले भाई सिंपल बना दे अपन हिसाब से, बस पापा लिख दे एकदम सिंपल से ऐसे करके। तो है यहाँ पे देखो आप मन हा, टैटू बनवा, तो मैं हा सिंपल से बनाए बोले ना, तो बनात रहिस हे, फिर मोला ना जो बनात रहिस बिल्कुल भी अच्छा नहीं लगत रहिस हे, काबर कि जैसे सोचे रहे वैसे नहीं बनत रहिस हे, तो अच्छा नहीं लगत रहिस मोला। फिर सोचे कि मैं ओला पहले से बोले रहे हूँ कि भाई ते बनात हस तो तोला अच्छा से मालूम है कि सिंपल से अच्छा से बना देबे तोर हिसाब से, से करके। फिर ना बिल्कुल पसंद नहीं आत रहिस हे, फिर सोचे कि यार चलो कोई नहीं, डिजाइन अच्छा नहीं है, अच्छा नहीं दिखत, कोई बात नहीं, लेकिन मोला पापा लिखवाना रहिस हे, तो मैं पापा लिखवा डाले अपन हाथ में इसे करके ना। मोला ओकर डिजाइन से कोई मतलब नहीं है, ओकर जो मीनिंग है ना पापा इसे करके ओकर से मतलब है। तो फिर ये देखो आप मन हा पूरा टैटू बनवाए हो, ओकर बाद मतलब एकदम अच्छा लगिस यार कि बहुत टाइम के सोचत रहे ना, तो एकदम अच्छा लगिस कि चल आज फाइनली मैं बनवा डरे टैटू इसे करके। तो देखो आप मन हा। जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर। तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर। तू जो है साथ मेरे तो डगर लगे। माना कि जिंदगी की राहें इतनी आसान नहीं है, माना कि जिंदगी की राहें इतनी आसान नहीं है। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट में जरूर बताहू, और वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू, कमेंट करहू और ज्यादा से ज्यादा शेयर करहू, और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करहू संगवारी हो। तो मिलथन एक नया व्लॉग के साथ, आज के लिए बस इतना ही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।